मंत्रों से बढ़ के तेरा नाम। जय श्री राम। रघुकुल रीति सदा चली आई, जान जाए पर बचन न जाए। आपण माने जो मंदिर देखुचंदी ता अन्य केउठी भी नुहे, आम नयागढ़ फतेगढ़ रे थिबा प्रभु श्री रामचंद्रଙ୍କ मंदिर, जहाकू ओडिशार अयोध्या नाम नामित करा जायछि। तो वर्तमान आम मैंने आसी पहुँच जाइए फतेहगढ़ राम मंदिर रे। तो जमी कह हुए कि राम समस्तंकर, तो केवल अयोध्या नुहे ओडिशा रे भी गोटे बहुत सुंदर राम मंदिर अच्छी जोटा कि फतेहगढ़ नयागढ़ रे पड़ो। तो या विषय अधिक मु कौन कहबी, ऑलरेडी मु देखिकी आसी, मु प्रथम थर पे देखा आसी दर्शन करिया को। तो देखा जाओ आम एक्सपीरियंस आज केमिति रोचे। आओ, जय श्री राम। पैंसठ फीट उच्च, 35 फीट भद्र एवं मोहन 25 फीट। सी लेवल माने समुद्र पतन रु 1632 फीट ऊपर अवस्थित एही मंदिर। गणेश भास्कर विष्णु शिव दुर्गा तथैवच भिन्न भिन्न न कर्तव्यम पंचदेव नमस्तुते। फतेहगढ़ राम मंदिर आप पहुँचले, आप चारिपटे देखा पाए पार्श्व देवादेवी महावीर अच्छा, महादेव अच्छा। तो ये महावीर और महादेव का दर्शन सरला। तो पार्श्व चारिपटे चारि देवादेवी अच्छा, चारिटा मंदिर अच्छी। आउ लोकेशन टी आपण मैंने देखिपे जमी जो नीट एंड क्लीन अच्छे, से हूँ सब बड़ जिनस सबुआड़े स्वच्छ अच्छी आ सबुआड़े सुंदर देखा जाउछि, जोटा कि आम ओडिया संस्कृति को बहुत भल भाव रिप्रेजेंट करुछि। लोककथा अनुसार एठारे मंदिर स्थापना पूर्व यही पहाड़ मुंडरे गोटे भगवत पीठ थिला। आ लोकल लोक माने एठारे प्रभु गोवर्धन को आराधना करुथिले। 1912 रे हेइथिबा नवकळेबर रे प्रभु सुदर्शन दारू एई पहाड़रू मिलिथिला, जहाँकि एक निंब गछ थिला। एठारे पार्किंग रो बहुत भल सुविधा अच्छी। पहाड़र तल मुंडरे एवं पहाड़र ऊपर मुंडरे आपण माने पार्किंग करि परिबे, कहीं प्रत्येक दिन हजार हजार श्रद्धालु एठारे जेपरि सुचारू रूपे प्रभु को दर्शन करि परिबे, सेथिपई एठारे बहुत भल व्यवस्था करा जायछि। जेमिति कि आपण माने देखि परथुए मंदिर बाहर पूजा सामग्री दुकान सह आपनको प्रसाद सेवन पाई भी एठारे व्यवस्था अच्छी। आपण मंदिर को जिबा पूर्व राइट हैंड साइड रे आपण माने देखि परिबे। नयागढ़ फतेहगढ़ राम मंदिर आज एक्चुअली बहुत ही भल दर्शन है। आउ बड़ ओषा भली एक पवित्र दिन में आती आशा करी नयागढ़ आरंभ हो फतेहगढ़ राम मंदिर रु। तो नयागढ़ बाकी रहा, तो एथर राजभ्रमण नयागढ़ कभर करुच्ची। जय श्री राम।
ତ ଫତେଗଡ଼ ରାମ ମନ୍ଦିର ଗଲାବେଳକୁ ଆପଣ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ ବଢ଼ିଆ ସୁନ୍ଦରିଆ ସୁନ୍ଦରିଆ ଛେନାପୋଡ଼ ଗୁଡ଼ା ମିଳୁଥିବ କାଳିଆ ଭାଇ ଛେନାପୋଡ଼ ବାସ୍ ଏଇ ରାସ୍ତାରେ ଆପଣ ଉପରକୁ ଗଲେ ଫତେଗଡ଼ ରାମ ମନ୍ଦିର ପଟେ ବଜରଙ୍ଗୀ ଛେନାପୋଡ଼ ବି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ମିଳିଯିବ ଏଠି ସୋ ଆମ ଟେକ୍ନିକାଲ ହେଡ୍ ଯିଏ ସିଏ ବି ଟିକେ ନୟାଗଡ଼ିଆ ଟୋକା ତ ସେଥିପାଇଁ ଛେନାପୋଡ଼ ଦେଖି ଟିକେ ଅଧିକ ଇମୋସନାଲ ସୋ ଏଠି ତିନି ପ୍ରକାରର ଛେନାପୋଡ଼ ମିଳୁଛି ରେଟ୍ ଭ୍ୟାରି କରିବ 120 160 180 ତ ଆମେ ଟିକେ ଛେନାପୋଡ଼ ଖାଇବା ଠିଆ ହେଇକି ୟା ବସି ଆକ୍ଚୁଆଲି ଡାଏଟ୍ରେ ଅଛି କିନ୍ତୁ ତଥାପି ଚଳିବ ଚଲୋ ନୟାଗଡ଼ ସ୍ପେଶାଲ ଛେନାପୋଡ଼ ତ ଆପଣ ଯଦି ଫତେଗଡ଼ ରାମ ମନ୍ଦିର ଆସୁଛନ୍ତି ଡେଫିନେଟଲି ମୁଁ କହିବି ତଳ ରାସ୍ତାରୁ ଛେନାପୋଡ଼ ଟେଷ୍ଟ କରିବେ ଡେଫିନେଟଲି ଆଇ ରେକମେଣ୍ଡ। ଆକ୍ଚୁଆଲି ମିଠା ପ୍ରିୟ ଲୋକ ନୁହେଁ ତ ସେଥିପାଇଁ ଖାଇସାରିଲା ପରେ ଟିକେ ଗରମ ଗରମ ବରା ଆଉ ଇଟିଲି ଆଉ ଟିକେ ଘୁଗୁନି ଓହୋ ହୋ ଶୀତ ଦିନ ସକାଳ କି ଶାନ୍ତି ଚାଲନ୍ତୁ ଏବେ ଆଉ ସୁଟ୍ କରିହେବନି ଭୋକ ହେଲାଣି ଜୋରରେ ତ ମୋତେ ଦେଖିକି ଆପଣମାନେ ଏବେ ଭାବୁଥିବେ ଯେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଆସିକି ବସିକି ମୁଁ କ'ଣ କରୁଛି ତ ବୁଲିବା କଥା ଚାରିଆଡ଼େ ରାଜଭ୍ରମଣ ଯେତେବେଳେ କିନ୍ତୁ ହଁ ରାଜଭ୍ରମଣରେ ଗୋଟେ ଜିନିଷ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣାଇବାକୁ ଚାହେଁ ଯେ ମୁଁ ଓଡ଼ିଶାର ଯାହା ଲୋକ କଳା ଅଛି ସେଇଟା ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଣିବାର ଗୋଟେ ଛୋଟ ପ୍ରୟାସଟା ତ ମୁଁ ନୟାଗଡ଼ରେ ଆମେ ଗୋଟେ ଗାଁରେ ଆସିକି ପହଞ୍ଚିଛୁ ତ ସେ ଗାଁରେ ଯେଉଁ ଅଥେଣ୍ଟିକ୍ ଗାଁର ଯେଉଁ ଭାଗବତ ଟୁଙ୍ଗି ହୁଏ ଗାଁର ଯେଉଁ ମଠ ବ୍ୟବସ୍ଥାଟା ଥାଏ ଯେଉଁଟା ଗାଁରେ ରହୁଥିବା ଲୋକମାନେ ଜାଣିଥିବେ ଗାଁରେ ରହୁଥିବା ପିଲାମାନେ ଜାଣିଥିବେ ତ ସେ ମଠର ଲାଗିଲା ନା ବାଟି ସବୁ ଯାକ ଗୋଟେ ଏପିସୋଡରେ ସାରିଦେଲେ କେମିତି ହବ ଆଉ ଗୋଟେ ଏପିସୋଡକୁ ଅପେକ୍ଷା କରିବା ନା ଆଉ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ସୋ ମଚ୍ sharing your love towards ରାଜ ଭ୍ରମଣ ଆଉ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଜମାରୁ ବି ଭୁଲିବେନି ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବାକୁ ଟିମ୍ ରାଜ ରାଜେଶ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ହର ହର ମହାଦେବ